हेलो संगवारी हो, हमर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। चेंच भाजी के सब्जी रांधबो संगवारी हो आज। अउ ये दे खेड़हा भी लेगे हन, मतलब खेड़हा ला काली सुबह का रांधबो। अउ हमर कोती तो ये 10 रुपया खेड़हा हे संगवारी हो, अतना सन दे हे हमर घर पड़ोसी हा, बेचे ले तो हिस्सा खरीदे हों। अउ भाजी ला 30 रुपया किहिस। अउ तोहर कोत कतना हे तो बताहू संगवारी हो कमेंट करके। हमर कोती तो बहुत सस्ता हो गया अभी भाजी हा, हर सब्जी सस्ता हो गए, बस टमाटर के रेट हे। सब्जी मन सबकर घर में बोर हे ना, तो बहुत ज़्यादा सस्ता हे। अउ हमन तो अभी एला बनाबो संगवारी हो भाजी ला, हमर ब्लॉग में बने रहू पूरा लास्ट तक। तो देखो संगवारी हो, मैं अभी लकड़ी लेके आत हूँ, आगी सुलगाहूँ कहिके, ओकर बाद में भाजी के सब्जी बनाहूँ। चूल्हा में जब अच्छा लागथे कहिके बनात हूँ, गैस अंदर में हे ना, ओकर सेती मैं नहीं बनात हूँ। ये देखो संगवारी हो, हमर गाँव में माटी तेल नहीं मिलेला, तो हमन झिल्ली में आगी सुलगथन, अउ बहुत अच्छा सुलग जाथे, जल्दी से बरथे संगवारी हो। एक झन बैठे मजाक बनात हे मोला, झिल्ली में बारत हस कहिके। मतलब जल्दी जल्दी भाजी साग रांधना हो। आगी सुलग। ओ तो दम नहीं कहाथे, झिल्ली में सुलग जाही कहिके। बर गे मोर आगी, दिखत हे कि नहीं? मैं बारहूँ आगी नहीं बरही तो हो नहीं सकी। हमर आगी सुलग गे संगवारी हो, अब तो कढ़ाई मढ़ा डारे, अब ये भाजी ला डालत हूँ मैं हा। बहुत ज्यादा आगी ह बर जाथे एकदम, ते नहीं जले कहात रेडी। ओकर सेती गैस में रांधहूँ ते बहुत ज्यादा गर्मी हे। ते खथाइस के साथ में बहुत परेशानी होथे। हैं, दुनिया में आदमी ला खवाथे रांध के तो परेशानी होथे। त आगी में नहीं रांधो कहात ना भाई सब। हेलो संगवारी हो, जय जोहार, जय जगन्नाथ। अभी हमन शाम के टाइम में घर करा बैठे हन, ये गोंदली काटत हे दे, अउ भाजी साग रांधत हे आज हमर घर। अउ कोन कोन भाजी साग खाथो के नहीं खाओ, तेला कमेंट कर करके बताहू। हमन तो खा हमर भाजी साग तो आधा पक गे, मतलब थोड़ा से अउ बचे हे। ओकर बाद में प्याज लहसुन डाल के ला फिर से तेल लगा के बनाहूँ। अभी निकालहूँ, थोड़ा से अउ पकही तानी। मतलब जल्दी से बन जाथे का? हाँ, ढके रहे ना, ओकर सेती जल्दी बन गे। हैं? हाँ। ज्यादा टाइम नहीं लागे भाजी सब्जी, बहुत जल्दी। अउ खाए में भी अच्छा लगथे। 10 मिनट लागत होही ना? हाँ। हैं? हाँ। ये दे संगवारी हो, हमर भाजी साग चुर गे, अब निकालत हन, एला बघारबो ओकर बाद में। काय काय डालबे हो? इहाँ? हाँ। पहली तो सबसे तेल डालहूँ। तेल डालबे? हाँ। तेल, मिर्चा। मिर्चा लेके आए, सूखा मिर्चा दे। अउ नून डाल डारे ने? हाँ, नून डाले थे। या, कतका बेर डाले गा? भाजी में डाले, नून डाले तो बनी देखे। फिर वीडियो नहीं बनाए उतना टाइम। ढक्कन लगाए ना, उतना टाइम डाले बनाना। अउ तेल? ये तेल है। मतलब बहुत जल्दी बन जाथे ना? हैं? हाँ। चेंच भाजी की सब्जी। ज्यादा जल्दी भाजी है ना, जल्दी बन जाथे। दाल के साथ में थोड़ा सा टाइम लगथे। 20 मिनट लागत होही। ये संगवारी हो, प्याज डालत हूँ। ये प्याज ह मस्त मुरई का मिर्ची डालहूँ, ओकर बाद में भाजी ला डालहूँ। अब भाजी तो चुर गे हे ना? भाजी चुर गे हे, अउ सबके बनाए के तरीका अलग-अलग रथे संगवारी हो। हमन तो इसने बनाथन, तुमन कैसे बनाथे तो बताओ कमेंट करके। अउ हर आदमी के हाथ में स्वाद भी अलग-अलग रथे। काकरो अच्छा नहीं लागे, काकरो बहुत अच्छा लगथे। मतलब अपन घर के आदमी ह दूसरा घर के ला खाही ना तो ज्यादा पसंद करथे। काबर कि हमेशा खाए बर नहीं मिले ना, ओकर हाथ के कभी कभी पड़ी, ओकर सेती ना आदमी मन दूसरा के हाथ के स्वाद बहुत अच्छा है। सबके अलग अलग टेस्ट ना? हाँ। हैं? हाँ, सबके बहुत अलग अलग। अउ बनाए के अलग तरीका, खाए के अलग तरीका, हर कुछ अलग अलग रथे। मतलब हमन कइसने बनाथन संगवारी हो, तो हमन कैसे बनाथन तो कमेंट करके बताहू। अभी बहुत ज्यादा पूरा आगे आगे हवा लगा थी ना, तेकर से। अब ओकर बाद में सीधा मिर्चा डालबे अउ ओला फेर भाजी ल डाल के तोप देबे। हाँ। ये प्याज मस्त लाल हो जाही ना, ओकर बाद में ओला डालबो मिर्ची ला, ओकर बाद में भाजी ल डालबो। ये दे प्याज भुजा गे संगवारी हो, ये मिर्चा डालत हूँ अभी, सूखा मिर्चा। ओकर बाद में भुजा ना मिर्चा थोड़ा सा, ओकर बाद में भाजी डालबो। हमन तो इसने रांधथन। अउ कौन कौन किसने किसने रांधथो बताओ ना। हाँ। ये दे संगवारी हो, हमर प्याज भुंजा गे, अब भाजी ला डालत हूँ चूर किसने। हो गया मतलब। हाँ। अच्छी रेसिपी है मतलब ना। हैं? अच्छी है तो कितना टेस्ट रहते पता है तुम्हें। हाँ। बहुत ज्यादा स्वाद रहते। नहीं बेटा, वो चूर के हो, मैं वो मन में डाल। बाय संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। आज के लिए इतना है, बाय बाय।